हेलो एन्ड नमस्ते एभ्रिवान। आज हामी पोखरीमा आएको छौँ। आज नेक्स्ट डे हिजोको भिडियोमा मैले भनेको थिएँ पोखरीमा आउँछु माछा पक्रिन्छ। यो पोखरी चाहिँ अनि अहिले माछा पक्रिँदो रहेछ। भर्खर आइपुगेँ म पनि, हजुरहरूलाई पनि देखाउँदै गर्छु। हेर्दै गर्नु यो भिडियो। यसरी तानेपछि ठुल्ठुलो माछा पस्ने सार्कहरू फस्ने चान्स धेरै छ। यहाँ सार्क छ एउटा, त्यसलाई म कन्टिन्यू गर्दैछु। भरे त्यसलाई खोल हेर, यता गाइस माछा आइरहेछ। मिल्यो यहाँ हेर न, यहाँ खुशीपुर हलदार मालदार पार्टी। You take me out, now we know how again. I feel like I'm flying now. You make it so delicate. लुगा खोइ भिजेको त। भिजेर भर्खर मार यहाँ एउटा ठुलो माछा छ अरे कि। It feels like you make me wanna show my feelings. Yeah, I don't know how, but now I'm healing. And it feels like you make me wanna show my feelings. Yeah, I feel like I'm flying now. You make it so delicate. You give me peace of mind. हेर्नुहोस् किधर बा तो खाजो मच्छै माछा छ कति। You take me out, now I know how again. यति धेरै माछा छ, धेरै मलाई खाउ खाउ लाग्यो। सबै सानै सानो माछा छ। माछा हेर्नुहोस् कति धेरै छ। अहिले एकछिन रहेछ ठुल्ठुलो माछा। I feel like I'm flying now. You make it so delicate. खान्थे तर अहिले पकाएको छैन। You give me peace of mind. You take me out, now I know how again. I feel like I'm flying now. You make it so delicate. You give me peace of mind. You take me out, now I know how again. खालि तपाईँलाई मात्रै देखाएको चाहिँ कहाँ हाल्नु। बोल्नलाई हेलो साथी हो, यो पोखरी हेर्नुहुन्छ तपाईँ। यो पोखरीमा कम्तीमा मैले 2 वर्ष भयो काम गरेको, तर यहाँ अहिले यति माछा छ। मैले माछा मार्नलाई केटाहरूलाई मैले उहाँ काम गरेर मान्छेलाई त्यहाँ राखिदिएको छु। त्यहाँ काम गर्ने ठाउँमा जुम गर्दा आइदिनु न। त्यहाँ कतिजना मैले काम गर्न सिकाइदिएको छु। उनीहरूलाई रोजगारीको लागि, उनीहरूलाई अहिले खानाको लागि, उनीहरूलाई कामको लागि राखिदिएको छु।
अनि हेर्नुहोस् यताको जग्गा यो मेरै हो अनि यो यता त्यो हेर्नु धानहरू मेरै हो यतारी मान्छे मलाई गरिब बन्न भन्नु कि तर हेर्नुहोस् जग्गा यहाँबाट उहाँसम्म हेर्नु भएको जिल्लासम्म त्यो मेरै हो Don't know how, but now I'm healing. उसलाई पनि भन्दै अब सुरु It feels like बोलो make me wanna show my feelings. Don't know how, but now I'm healing. It feels like you made me wanna show my feelings. I feel like I'm flying now. Make it so delicate. You give me peace of mind. You take me on. Now we know how we can. তো আপনারা দেখতে পাচ্ছেন গোটাটাই জঙ্গলে ঢাকা আছে। এখানটায় ছিল আমাদের মন্দিরটা, তো গোটাটাই জঙ্গলে ঢাকা আছে, আপনারা দেখতে পারবেন না ভালো করে। হ্যাঁ সাপ আছে, বড় সাপ আছে দেখে এখানে কেউ যেত না ভয়ে পূজা করতে। তো মানা যায় এখানে সোনার কিছু জিনিসও পাওয়া গিয়েছে আগে। सो साथीहरू यता चाहिँ मतलब यो एउटा जमिनदारकै घर जग्गाहरू अरे जग्गाहरू अनि त्यसको यहाँ यो के भन्छ मन्दिर थियो अरे क्या मतलब त्यो मान्छेको अनि यहाँ सुनहरू पनि पाइएको छ अरे एक जमानामा अनि अहिले चाहिँ यहाँ उब्बर ठुल्ठुलो साँपहरू छ एन्टरै दिक्थ्यो कि सो साथीहरू यताबाट जाँदो रहेछ भित्र यही रहेछ गेट मन्दिरभित्र जाने নিচে আন্ডারগ্রাউন্ড আছে সিঁড়ির মতো নিচে। हो कति देरमा छ झरे दाउ त एउटा माछा छ रे यही छ माछा এ দাও কত মাছ माछा ओ माया ओ हेर र यहाँ हेर हेर ए यहाँ हेर ऊ ए माछा এ চলে গেল। ओए माछा रे यहाँ हेर हेर्नुहोस् उफ्रेको यो सुन यो भनेको माछाको जल पानी उयो हो क्या माछा खानी माछा खाने माछा कहाँ गयो बुझम বাবা এই যে কত মাছ বাবা দেখো এই যে কত মাছ। भित्र चाहिँ यति नै छ सबसे धेरै भनेको उ त्यसमा चाहिँ माछा जाल त उयो इयो गरेछ राखे कुमाने जाल अलिक ठुलो बनाए हामी चाहिँ घर आइसक्यौँ हामी चाहिँ घर आइसक्यौँ यो रुममा सुत्ने रुम यहाँ छ टिभी बाई बाई सो साथीहरू अहिले चाहिँ हामी आइसक्यौँ यता गाउँतिर घुम्न यता हेर्नु ल यहाँ यस्तो खतरा छ कि सनसेट भइरहेछ मेन कुरो हो You make it so delicate. यहाँ हेर्नुहोस् बाटो You give me peace of mind. You take me out. Now I know how I can. I feel like I'm flying now. तेरा कितना गर्लफ्रेंड है You make it so delicate. 10 मध्ये बोल कितना गर्लफ्रेंड है तेरा You मेरा भांजा है। give 108 108 क्या तेरा कमर का साइज है क्या you take नहीं मेरा गर्दन का साइज है। साथीहरू यति रमाइलो छ कि वरिपरि घुम्न मजा आइरहेछ हावा हरियालीको तर हरियाली नै छैन यार साथीहरू यो त बसु राखिएको छ तर पूजा गरेको रहेछ হ্যালো বন্ধুরা
আপনাকে একটা দিঘি দেখাচ্ছি। সেই দিঘিটার একটা খাসিয়াত আছে, যেটা হলো এর সাইডে অনেক জল কিন্তু মাঝখানে একদম জল নেই। মাঝখানে কেউ ডুববে না, কিন্তু সাইডে গেলেই ডুবে যাবে। এই যে দেখুন, এখানে নামলেই ডুবে যাবে, কিন্তু মাঝখানে অত দূর চলে গেলে কেউ আর ডুববে না।